आकाशवाणी जम्मू ऐ। हून तुस जगमोहन शर्मा कोला खबरां सुनो। पैह्लें इस बेल्ले दियां खास-खास खबरां। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च जी20 सम्मेलन दियां बैठकां लोआने दिएं त्यारिएं बारै सलाह सूत्र करने लेई इक उच्ची सतह दी बैठक लोआई। जम्मू कश्मीर प्रशासनिक काउंसल नै सड़कें पर रौह्ने आह्ले बेसहारा, बेघर बच्चें दे पुनर्वास सरबंधी योजना गी मंजूरी दित्ती। जम्मू कश्मीर समाज कल्याण बोर्ड गी भंग करने ते विकास परियोजनाएं लेई जिमीं मुंतकिल करने सरबंधी प्रस्तावें गी बी मंजूरी। केंद्र नै सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी आखेआ ऐ जे दुनिया भरै च परतियै सामनै आवा'रदे कोरोना दे मामलें गी ध्यानै च रखदे होई जेनोम सीक्वेंसिंग जांच सुविधा त्यार रक्खन। ते जंदी रातीं उधमपुर च समरोली कश देवल थाह्र ल्हास पस्सियां पौने कारण जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क फिलहाल गड्डिएं दी आओजाई लेई बंद ऐ। ते हून खबरें दी तफसील। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जी20 दी जम्मू कश्मीर च 2023 च होने आलिएं बैठकें लेई त्यारिएं दा जायजा लैता। उपराज्यपाल होरें एह्दे लेई पैह्लें गै सब्भै त्यारियां करी रक्खने लेई आखेआ। उनें आखेआ जे भारत दी अध्यक्षता च होने आली एह् बैठक जम्मू कश्मीर लेई बी इक मौका ऐ अपनी उपलब्धिएं ते अपनी समृद्ध सग्गोसार संस्कृति विरासत गी दुनिया गी दस्सने दा। उपराज्यपाल होरें इनें बैठकें गी सफल बनाने आस्तै शिक्षा इदारें ते विद्यार्थिएं गी शामल करने लेई बी आखेआ। उपराज्यपाल होरें उच्च शिक्षा मैह्कमे गी हिदायत कीती जे ओह् जी20 बारै सेमिनार लोआन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर सरकार हर इक समुदाय दे अधिकारें दी राक्खी हिफाजत लेई वचनें बज्झी दी ऐ ते केंद्र शासित प्रदेश दे हर इक नागरिक दा बरोबर ते पूरा पराता विकास करने लेई योजनाबद्ध तरीके राएं कम्म कीते जा करदे न। सिक्ख समुदाय दे 28 मिंबरी डेलीगेशन नै कल उपराज्यपाल मनोज सिन्हा हुंदे कन्नै राजभवन जम्मू च मलाटी कीती। इस डेलीगेशन दी अगुवाई All Jammu Kashmir Sikh Coordination Committee दे चेयरमैन अजीत सिंह होरें कीती। उपराज्यपाल होरें मिंबरें गी भरोसा दोआया जे उंदिएं सारिएं जायज मंगें पर पैह्ल दी बिनाह पर गौर कीता जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च लग्गी दी प्रशासनिक काउंसल दी बैठका च सड़कें पर रौह्ने आह्ले बेघर, बेसहारा बच्चें लेई पुनर्वास पालिसी गी मंजूरी देई दित्ती गेई, तां जे उंदे लेई कुसै बी चाल्ली दी आपदा जां खतरें कोला सुरक्षा यकीनी बनाई जाई सकै। किशोर न्याऽ सरबंधी कनून मुजब सड़कें पर रौह्ने आह्ले बेघर, बेसहारा बच्चे दिक्खभाल ते सुरक्षा दी लोड़ आह्ले बच्चें दी श्रेणी च औंदे न। एह् कनून सरकार गी नेह् बच्चें दे पुनर्वास लेई नीति बनाने दा इख्तियार बी दिंदा ऐ। एह्दे शा पैह्लें समाज कल्याण मैह्कमे ने आईसीपीएस, जिसी हून मिशन वात्सल्य आखेआ जंदा ऐ, दे एमडी राएं नेह् बच्चें दी पंछान करने लेई इक अभ्यास करोआया हा ते अजें तोड़ी नेह् 687 बच्चें दी शनाख्त करी लैती गेई ऐ। इस नीति मुजब सेह्त, स्कूली शिक्षा, घरें मकानें ते शैह्री विकास सरबंधी मैह्कमा, ग्रामीण विकास मैह्कमा, गृह ते श्रम रोजगार मैह्कमे गी इस सरबंधै च विशेष कम्म ते जुम्मेवारियां सौंपियां गेइयां न, तां जे इनें बेसहारा बच्चें दे पुनर्वास लेई बनाई गेदी पालिसी गी स्हेई चाल्ली ते असरदार ढंगै सिर लागू कीता जाई सकै। जम्मू कश्मीर च एह्दी अमलावरी पर तक्क रक्खने दी जुम्मेवारी मुक्ख सचिव हुंदी अध्यक्षता आह्ली इक कमेटी दी होग। प्रशासनिक काउंसल ने जम्मू कश्मीर समाज कल्याण बोर्ड गी खत्म करने दी बी मंजूरी देई दित्ती ऐ। इस बोर्ड दा गठन 1955 च केंद्र आसेआ प्रायोजित स्कीमें गी चलाने लेई कीता गेआ हा। उआं हून एह् स्कीमां मिशन पोषण ते मिशन शक्ति दे निदेशालयें आसेआ अमल च आह्नियां जा करदियां न। हून की जे केंद्रीय समाज कल्याण बोर्ड गी बंद करी दित्ता गेदा ऐ, इस करियै इस्सै तर्ज उप्पर जम्मू कश्मीर समाज कल्याण बोर्ड गी बी भंग करी दित्ता गेआ ऐ। बोर्ड दे मजूदा मलाजमें ते आरजी अमले दिएं सेवाएं गी कुत्थें ते किस चाल्ली इस्तेमाल करना ऐ, ओह्दे बारै सफारश समाज कल्याण मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी हुंदी अध्यक्षता आह्ली इक कमेटी करग। एह्दे कन्नो-कन्नी एह् कमेटी बोर्ड दिएं संपत्तिएं ते देनदारिएं दे बारै च बी सुझाव देग। प्रशासनिक काउंसल ने बक्ख-बक्ख विकास परियोजनाएं लेई जिमियां मुंतकिल करने बारै बक्ख-बक्ख मैह्कमें दे प्रस्तावें गी बी मंजूरी दित्ती ऐ। परमाणु ऊर्जा ते अंतरिक्ष मैह्कमे दे मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च भारत अंतरिक्ष क्षेत्र च दुनिया दे इक बड्डे भ्याल दे तौरा पर उभरियै आवा'रदा ऐ ते बड़ी बद्ध गिनतरी च होरनें मुल्खें दे उपग्रह अंतरिक्ष च भेजियै एह् क्षेत्र सुद्धी विदेशी मुद्रा मुल्खै च आना करदा ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें दस्सेआ जे पिछले 8 ब'रें दौरान भारत ने 553 उपग्रह अंतरिक्ष च भेजे, जेह्ड़ा जे दुनिया दे कुल प्रक्षेपणें दा कोई 90% ऐ। मंत्री होरें दस्सेआ जे बाह्रले मुल्खें दे उपग्रह अंतरिक्ष च भेजियै 220 मिलियन यूरो कमाए गे न, जिंदे चा 187 मिलियन यूरो पिछले 8 ब'रें दौरान हासल कीते गे न, जेह्ड़ा जे भेजे गेदे यूरोपीय उपग्रहें दा 85% ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। केंद्र नै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी चीन, जापान, अमरीका, कोरिया ते ब्राजील च कोविड दे मामलें च आई दी बढ़ोतरी दे मद्देनज़र पाजिटिव मामलें दी जीनोम सीक्वेंसिंग दी त्यारी रक्खने लेई आखेआ ऐ। केंद्री सेह्त सचिव राजेश भूषण होरें राज्यें ते केंद्री शासित प्रदेशें दे सेह्त सचिवें गी इस सरबंधै च चिट्ठी लिखी ऐ। उनें आखेआ जे इयां करने कन्नै वायरस दे नमें सरूप जेकर कोई मुल्खै च आए दा ऐ तां समें सिर पता लाने च मदद होग। उनें इब्बी आखेआ जे एह्दे कन्नै लोकें दी सुरक्षा लेई सेह्त सरबंधी उपाऽ करने च बी मदाद होग। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होर मुल्खै च कोविड दी स्थिति दी समीक्षा लेई अज्ज इक उच्ची सतह दी बैठक दी अध्यक्षता करङन। घरें मकानें ते शैह्री विकास मैह्कमे दे प्रधान सचिव धीरज गुप्ता होरें कल जम्मू च इक बैठक दी अध्यक्षता करदे होई पीएम गति शक्ति तैह्त समूलचे जम्मू कश्मीर लेई बनाए जा'रदे मास्टर प्लान दे बक्ख-बक्ख पैह्लुएं ते एह्दी अमल आवरी दे बारे च जानकारी हासल कीती। सिविल सचिवालय च लग्गी दी इस बैठका च मजूद अफसरें गी संबोधित करदे होई प्रधान सचिव होरें आखेआ जे पीएम गति शक्ति जम्मू कश्मीर मास्टर प्लान असेंगी परियोजनाएं दी योजना तैयार करने ते इनेंगी लागू करने दी प्रक्रिया च इक दुए दिएं गतिविधिएं ते कम्में कारवाइएं दे बारे च जानकार रौह्ने च मदद देग ते मास्टर प्लान दी मदद कन्नै परियोजनाएं गी तेजिया कन्नै लागू करने ते अमलावरी दौरान औने आलिएं दिक्कतें गी कन्नो-कन्नी दूर करने च बी मदद थ्होग। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क गड्डिएं दी आओजाई लेई बंद ऐ। कल रातीं उधमपुर समरोली दी देवल थाह्र ल्हास पस्सियां पेई गेइयां हियां। सिड़कै गी साफ करने आस्तै अमला ते मशीनें गी कम्मै पर लाया गेदा ऐ। जरनैली शिड़क दे बंद होने कारण केईं थाह्रें गड्डियां रुकी पेदियां न। साढ़े उधमपुर आह्ले संवाददाता कन्नै इस बारै गल्ल करदे होई एसएसपी ट्रैफिक मोहिता शर्मा होरें दस्सेआ। जी, अभी तक एनएच 44 जो है वो देवल ब्रिज पे जो स्लाइड आई है उसकी वजह से क्लोज्ड है। उस पे तेजी से काम चल रहा है। बहुत बड़े बड़े बोल्डर्स आए हैं, इसलिए दोनों ट्यूब्स ब्लॉक हो गई। उम्मीद है कि दोपहर तक खुल जाए, बट अभी कहना मुश्किल होगा। मैं पैसेंजर से यही रिक्वेस्ट करूंगी कि वो एक बारी टीसीयू से स्टेटस जान के उसके बाद ही वो अपना कोई ट्रैवल प्लान करें। ट्रैफिक नियमें दी खलाफवर्जी टकोह्दा करियै सांबा ते कठुआ जिलें च इनेंगी रोकने आस्तै ट्रैफिक ग्रामीण जम्मू पासेआ इक खास मुहिम चलाई गेई। इस दौरान गड्डियें च समर्थ कोला मतियां सोआरियां चाढ़ने, तेज रफ्तार गड्डी चलाने ते होर दूइयें खलाफवर्जियें गी रोकने आस्तै कार्रवाई कीती गेई। इस दौरान 448 गड्डियें दे चलान कट्टे गे ते अट्ठ गड्डियें गी जब्त करियै मुतलका पुलस थाने गी सौंपी दित्ता गेआ। एसएसपी ट्रैफिक ग्रामीण जम्मू मोहन लाल कैंथ होरें ट्रैफिक दे नियमें दी सख्ती नै पालमा करने, ट्रैफिक प्रबंधन सरबंधी सरिस्ते च जवाबदेही ते पारदर्शता यकीनी बनाने पर जोर पाया ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे बेहतर खेड्ड ढांचे ने जम्मू कश्मीर च खेड्ड गतिविधियें च खरा मता बाद्दा कीता ऐ। उनें आखेआ जे खडारियें आधारित नीतियां, स्कीमां खेड्ड गतिविधियें गी जमीनी सतह पर बढ़ावा देने दे कन्नो-कन्नी विश्व स्तरीय कोच सिखलाई सुविधाएं करी उभरदे खडारियें च नमीं मेद जगाई ऐ। उनें कुल भारती अंतर यूनिवर्सिटी तलवारबाजी प्रतियोगिता 2022-23 दी कल जम्मू यूनिवर्सिटी च शुरुआत कराई। उपराज्यपाल होरें शिक्षा इदारें च खेड्डें गी बढ़ावा देने लेई पुट्टी गेदियें गैंहीं बारै बी गल्ल कीती। एह्दे अलावा उनें खेड्डें दे पूरे पराते विकास ते युवाएं दी शमूलियत गी खेड्डें च बढ़ावा देने लेई कीते गेदे उपाएं बारै बी दस्सेआ दसाया। 40 दिनें तगर चलने आह्ला चिल्ले कलां अज्जै थमां शुरू होआ'रदा ऐ। मौसम विभाग दी सूचना मुजब 26 दिसंबर गी गासा पर बद्दल घनोए दे रौह्ङन ते 29-30 दिसंबर गी हल्की थमां दरम्याने दर्जे दी बरखा जां फ्ही बर्फबारी होई सकदी ऐ। चिल्ले कलां अज्जै थमां शुरू होआ'रदा ऐ ते 31 जनवरी गी मुक्की जाग। एह्दे बाद 20 दिनें तगर चलने आह्ला चिल्ला खुर्द शुरू होग। एह् 31 जनवरी ते 19 फरवरी बश्कार औग ते 20 फरवरी थमां 2 मार्च तगर 10 दिनें दा चिल्ले बच्चा होंदा ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च जी20 सम्मेलन दियां बैठकां लोआने दियें त्यारियें बारै सलाह सूत्र करने लेई इक उच्ची सतह दी बैठक लोआई। जम्मू कश्मीर प्रशासनिक काउंसल ने सड़कें पर रौह्ने आह्ले बेसहारा बेघर बच्चें दे पुनर्वास सरबंधी योजना गी मंजूरी दित्ती। जम्मू कश्मीर समाज कल्याण बोर्ड गी भंग करने ते विकास परियोजनाएं लेई जिमीं मुंतकिल करने सरबंधी प्रस्तावें गी बी मंजूरी दित्ती गेई। केंद्र ने सब्भनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी आखेआ ऐ जे दुनिया भरै च परतियै सामनै आवा'रदे कोरोना दे मामलें गी ध्याना च रखदे होई जीनोम सीक्वेंसिंग जांच सुविधा त्यार रक्खन ते जंदी रातीं उधमपुर च समरोली कश देवल थाह्र ल्हास पस्सियां पौने कारण जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क फिलहाल गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।